तो नमस्ते प्रणाम स्वागत पर हुआ सबके राइटर के पी राज के चैनल पर। और सब बताएं आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब, मस्त होखब, तंदुरुस्त होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मैटर, मर्द मेहरारू के छठ पूजा स्पेशल सॉन्ग। उम्मीद करते रउआ सबके कि बेहद पसंद आई रउआ सबके मैटर। अगर एकरा के रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से अपना मन से दिल से गायकी कही तनी तो 100% बाकी गाना रहो छठ पूजा में हर जगह हर समय पर बाजी रहो गाना है। लेकिन एक और बात रउआ सबसे कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी रउआ के पसंद बा, गायकी कल चाहतनी, गायकी में कदम रखले बानी और रउआ के बढ़िया मैटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रउआ सब उनके म्यूजिक नहीं मिल पात, बढ़िया रिकॉर्डिंग नहीं हो पात, तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी तो रउआ सबके निराश भेले के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सब खातिर हमारे एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे ट्रैक पर होके, चाहे नया कंपोजिशन होके, चाहे वो अपना फरमाइश के हिसाब से लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, जिला स्पेशल गाना, सैड सॉन्ग, छठ पूजा के गाना, चाहे वो अपना मन पसंद के कोनो भी मैटर लिखवा सकिले, चाहे कोनो भी म्यूजिक बनवा सकिले, वो बिल्कुल चीज़ चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लागता, गाना पसंद आवता तो एगो प्यारा से कमेंट कर दी। चलिए देर न करते हुए आज की मैटर देखल कैसे बा, का कर लय बा, का कर धुन बा, ये रउआ सबन के हम गा के बताओ तनी। उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। यह छठ पूजा नहीं आइल बा, एगो औरत के पति प्रदेश में बाड़े, औरतिया फोन लगावतिया, कहतिया कि राजा जी सुनी ना कि ननदो गइली ससुरा दे दिन नैहर, बानी हम अकेले घरवा रउआ सहर। हे राजा जी कैसे ही सब होई जी कि ननदो गइली ससुरा दे दिन नैहर, बानी हम अकेले घरवा रउआ सहर। आइल बा छठ व्रत करे के बा, कोसी भरे के बा, कोसी भरे के बा, देवरू के माथे दौरा धरे के बा, कोसी भरे के बा, कोसी भरे के बा। चलिए रउआ सुन के एक बार और हम मुखड़ा सुनाई तनी कि ननदो गइली ससुरा दे दिन नैहर, बानी हम अकेले घरवा रउआ सहर। हे राजा कि ननदो गइली ससुरा दे दिन नैहर, बानी हम अकेले घरवा रउआ सहर। आइल बा छठ व्रत करे के बा, कोसी भरे के बा, कोसी भरे के बा, आ देवरू के माथे दौरा धरे के बा, कोसी भरे के बा, कोसी भरे के बा। तो उम्मीद करते मैटर हुआ सबके बेहद पसंद आइल है। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी, चाहे एक म्यूजिक बनवाल चाहतनी, चाहे रिकॉर्डिंग करवाल चाहतनी, तो रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकिले। रुआ के बिल्कुल अच्छी 400 फुल गाना मिल जाए, बढ़िया से बढ़िया रुआ सब के म्यूजिक मिल जाए। लेकिन एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता थोड़ा बहुत तो भैया क्षमा चाहतनी, ऐसे कि हम तो है राइटर, हम तो गायक है ना, रुआ सब के खाली बता सकिले, समझा सकिले। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए रुआ सबसे अनुमति चाहब। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभु, जय माता दी।